वीडियो, पर व्यूज नहीं आता और 150 आते, काबर पता नहीं। ए भाई रे, देख ए भाई, न रे। ए, तो दोस्ती हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है आज के नवा ब्लॉग में। तो दोस्ती हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप सब स्वस्थ होइहो और मस्त होइहो। तो दोस्ती हो, आज फिर से मैं आप मन बर लेके आ गए हूँ मेला के दमदार ब्लॉग। तो बहुत लेट डालत हूँ, तेकर लिए आप मन से माफ़ी चाहत हूँ। और ब्लॉग ला एडिट करना बाकी रहिसे, तेकर चलते बहुत लेट लगत हे। और धीरे धीरे करते करते मैं एडिट करत आत हूँ और आज फाइनली कर चुके हूँ। तो आप मन ला दिखात हूँ मेला के ब्लॉग, और अच्छा लगही त प्लीज़ आप मन लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू। और बहुत कम लंबा है, ज़्यादा लंबा नहीं बनाए हूँ। तो आशा करत हूँ आप मन ला अच्छा लगही, नहीं लगही तो आप मन चलो देखो। से आप मन भीड़ के अंदाजा लगा चुका हो संगवारी हो, देखो एकदम खतरा भीड़ है। तो दोस्ती हो, अभी हम मन जात हन पैदल चलते हुए, बहुत दूर है और आप मन ला दिखात हन आगे, और तब तक बर बने रहो आप मन और देख सकत हो कति के माहौल ला। बाकी आगे लेके चलत हन आप मन ला देख। ए, तो दोस्ती हो, अभी हम मन पहुंच चुके हैं झूला के पास। ये पीछू का देख सकत हो ब्रेक डांस, और आगे में ये देख सकत हो एक आगे माहौल, और ये कति आकाश झूला, और ये कति देख सकत हो ट्रेन वाला। बाकी माहौल देखो यहाँ से, खतरनाक वाला भीड़। तो दोस्ती हो, अभी हमार राठिया ग्रुप के पूरा मोर ब्लॉगर भाई मन मिल चुके हैं, तो आप मन से मैं मिलाना चाहता हूँ और आप मन मिलो मन से और इंट्रो लेता हूँ। बाकी देखो। जय जोहार, जय जोहार, जय जोहार। सर राठिया जी पकड़ाथन और अभी एमन से जानथन, मोला कुछ बोलना नहीं है। मोर नाम तो रोशन राठिया है, बहुत लोग मन जानत होइहो, लेकिन मैं हिंदी में ब्लॉग करता हूँ। हमारे मेघेश सर भाई छत्तीसगढ़ी और एक मन भी है, हमारे साथी संगी, ये तीनों भी यूट्यूबर हैं, लेकिन मोरो चैनल ला विजिट करियो, रोशन राठिया, ठीक है। 7000 सब्सक्राइबर है, लेकिन वीडियो को व्यूज नहीं आता और 150 आते, काबर पता नहीं। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है अनिल राठिया, अब मोर चैनल के नाम भी है अनिल राठिया। अच्छा। तो आप मन सब्सक्राइब करियो मोर चैनल ला, काबर कि मोर चैनल में बहुत कम सब्सक्राइब है और व्यूज तो बढ़िया जाथे के दो, लेकिन सब्सक्राइब एकदम कम है। तो आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दियो। क्या बोला तूने? और बेल आइकन ला दबाइयो। तो संगवारी हो यार, अभी मैं बनाता हूँ हमारे मंगेश सर भाई के मोबाइल में ब्लॉग, ठीक। तो आप मन देख सकत हो नवई मेला, और आप मन मोर चैनल में भी देखे बर मिली रुपेश राठिया में, ठीक। तो संगवारी ज़्यादा कुछ नहीं बोलो अभी, काबर कि मंगेश सर भाई वीडियो भी बनाही तो। नमस्कार, जय जोहार। जय जोहार। और आज हमें आए हैं नवई मेला, ये साल के हर लास्ट मेला है नवई मेला, और बहुत मुश्किल से मोर छोटे भाई मेघेश्वर भाई मोको मिलिस, वीडियो बनाते हैं, अचानक से देख डारे, तो अच्छा लगिस और बातचीत एकर साथ में करत ही, देखत हा, और अभी पूरा मेला ये घुमाही, खर्चा पानी ये करवाही। जरूर, जरूर, हम मन करवाए रेडी हैं संग। और बाकी यूट्यूबर में ना, हमारे बड़े बड़े क्रिएटर में ना कैमरा के पीछे लग रहे हैं, हमें लगा हम लेके जाबो। हाँ। और पूरा खर्चा पानी हमारे मेघेश्वर के। जरूर संगवारी। बाकी मैं वाइप नहीं पकड़े होता, वो आवाज मतलब आप मतलब कंट्रोल कर लियो, ठीक है, नहीं हो। हाँ, हाँ, वो तो बन चलो। वाह, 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 वाह। कतेक, कतेक क्या है? लव वाला एक दिल में। आओ दीदी हो, बने बने। बने बने। मेरे दीदी बने बोले तो गए। बने बने। मेला में कढ़ात हाँ, बहुत ज्यादा तो भीड़ है, देखत तो हो। हाँ, हाँ, देखत हूँ। ता नाटक ही तुम्हें हम लेके जात ही। हाँ, हाँ। अभी तक हम नाटक नहीं देखल, कहाँ कहाँ के नाटक ऐसे तेला दिखात ही आगे हम चल के। हाँ, हाँ, हाँ। और सबसे ना मोला एक ही अच्छा बात नहीं लगी, यहाँ थोड़ा सा लाइट के प्रॉब्लम है, अंधेरा है। हम लाइट जला जला के ब्लॉग बनाते हैं, वीडियो शूट करते हैं, हमला दिक्कत जात है, प्रॉब्लम होत है। उम्मीद करता हूँ कि अगले साल के मेला में इतना नहीं होए। अच्छा व्यवस्था करही। बस देखो। जान दो, जान दो, जान दो। ए भाई रे, देखो। ए भाई, न रे। तम यार, ए, ओमा गिर गे, देखो संगवारी हो आप मन। तो अभी हमन आ चुके हैं नाटक के पास, देखो यहाँ से माहौल देखो। दोबारा यहाँ कभी नहीं आना। Go away. जोड़ी रे।